हनुमान चालीसा जय हनुमान सागर जय कपिशति गुलोकभुजागर नामा महावीर विक्रम महावीरविक्रमबरङ्गी कुमतिनिवारसुमतिके सङ्गि काञ्चन वरन विराजसुवेशा कानन कुण्डन कुञ्चितकेशातवज्र औध्वजा विराज कान्दे मुञ्जजनेभु साजे शङ्करसुवनाकेसरि नन्दन् ते च प्रतापमहाजगवन्दना विद्यावानगुणीयतिचातुर रामकाचकरिवेको आतुर प्रभुचरित्रसुनिवेको रसिया रामलखन सीता मन बसिया, सूक्ष्मरूप दरि सियहि दिखावा विकटरूप दरि लंक जलावा भीमरूप दरि असुर संहारे के काज लाय सञ्जीवनलखनचियाय श्रीरघुवीरारशिहुरलाय रघुपति किन्हि बहुत पढाय तुम मम प्रिय भरत समभाय सहस्रवदन तुमरो यश गावै अस कहि श्रीपति लगावै सनकादिक मुनीशा, नारद शारदसहिताहिषां यमकुबेरदिगपाल जहान्ते कवि कोविद कहि सके कहान्ते तुम उपकार सुग्रीवहि किन्हा राममिलाय राजपद दीन्हा मंत्र विभीषण मान लङ्केश्वर भय जग युग जन जान युगसहस्रयोजन पर भानु मधुर फल जानु प्रभुमुद्रिका मेलिमुखमाहि जलदिलाङ्गि गये अचर जनाहि दुर्गमकाच जगत के चेते सुगमानुग्रह तु ते ते रामद्वारे तुमरखवारे आज्ञा बिनु पैसारे सब तुम्हारी तुमारण तुम तुम्हार रक्षक काहु कोडरना आपण तेजसमारोपै तेनों लोकहाङ्कते का काम्पै भूतपिशाच निकटनहि आपै महावीरजब नाम सुनावै नासैरोगहरै सब पीर जपत निरन्तरहनुमतवीर सङ्कटे हनुमान चूडा वै मन क्रमवचन ध्यान जोला वै सब तपस्वी तपस्वीराज तिनके काज सकल तुमसाज और मनोरथ जो कोयला वै तासु अमित जीवन फल पावै

रामरसायन हरे पास सदा रहो रघुपति के दासा तुम्हारे भजन रामको पावै जन्म जन्म दुख पिसरावै अन्तकाल पुर जाहि जहां जन्म हरि भक्ता कहाय औरदेवता चित्तन दरहि हनुमत करहि, सर्वसुखकरहि सङ्कटहठै मिठै सब पीरा जोसुमिरै हनुमत बलवीरा जै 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेवकिनाय यह शतवार पाठ कर कोई झूट हि बन्दि महासुख होय जो यह पढे हनुमान चलिसा होय सिद्धि साखी गौरीशा तुलसीदास सदा हरिचेरा कि जैनाद हृदय महडेरा पवनतनय सङ्कटहरना मङ्गलमूरतिरु रामलकनसीता संहिता हृदय बसः सुरभु सियावर रामचन्द्रकीचय पवनसुत हनुमान की जय बोलोबाई सभसन्तन की जय जय हनुमान